एक शहर में जी, एक ठन बड़े जन जंगल रहय जी। ओ जंगल में एक ठन बड़े जन पीपर के पेड़ रहय। ओमा एक ठन सुआ ह खोंधरा बना के रहय जी। तुमन देखे हो सुआ खोंधरा कइसना रहिथे जी? गोल के रहिथे। ठीक हे, त ओ सुआ ह एक ठन अंडा दिस जी। ठीक हे, अब ओ अंडा ले नानकुन पीला निकलिस हे। पीला कहिथे? काय कहिथे? का कहिथे? सोच के बताओ जल्दी। सुआ के नानकुन पीला। मिट्ठू, छोटे मिट्ठू हे, उही ल मिट्ठू कहिथे, उही ल सुआ कहिथे। त नानकुन ओकर लइका निकलिस हे, पीला, नानेच कुन पीला हे। अब ओ पीला ह एक दिन अकेल्ला रिहिस जी, त ओ पेड़ में चढ़ गे एक ठो सांप। हाँ, अब सांप ह पेड़ में चढ़ गे ना, तहन ओ नानकुन मिट्ठू ल कहिथे, "मैं तोल खाहूँ।" ओला देख डरिस अकेल्ला हे, ओकर अम्मा ह नइ हे, ओकर पापा तको नइ हे कहिके जी। त मैं तोला खाहूँ कहिथे जी। त ओ नानकुन मिट्ठू के पीला कइसे कहिथे, "मैं त अभी एकदम नानकुन हँव, मोल खाबे तब तो तोर पेट नइ भरय, मैं बड़े बाढ़हूँ त खा लेबे," कहिथे जी। त सांप तको सोचथे, "हव बने कहत हे तो, अतकी नानचुक हे, खाहूँ त मोर पेटे म चटक जही," कहिथे जी, "मोर पेट तो भरबे नइ करय।" त सांप कहिथे, "ले बने कहत हस, ते थोकन बड़े होबे तब खाहूँ," कहिथे जी। अउ वो नीचे उतर जथे जी। फेर दूसरइया दिन ऊपर जाथे जी। त फेर कहिथे, "आज मैं तोल खाहूँ," कहिथे जी। त पीला कहिथे, "अभी त मैं मोटाए नइ हँव, अभी ल कइसे खाबे?" अइसे कहिथे जी। त हाँ, तेहा आन दिन खाबे, अइसे कहिथे जी। सांप फेर नीचे उतर जथे जी। अइसने करत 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 बने एक महीना असन होगे जी। अउ मिट्ठू के ओ लइका नानकुन पीला हे ना, ते बने उड़ानुक होगे जी। तहान एक दिन सांप ला पोट्ठे जोर के भूख लागत रिहिस जी। अब वो फेर आइस जी ऊपर में, चढ़ के पेड़ ऊपर, अउ खोंधरा तीर में आके फेर कहिथे जी, कोई मिट्ठू के पीला ला, "आज मैं तोल खाहूँ," कहिथे जी। तहाने ओह ना अइसे अपन पंख ला फड़फड़ाइस अउ फड़फड़ फड़फड़ करत ऊपर उड़ गे जी। अउ कहिथे, "ले अब खा ले," कहिथे जी। सांप ह ओला बोकबोकाय देखत रहिगे जी। बता तो, काकर दिमाग जादा तेज होइस हो, नानकुन पीला के कि सांप के? पीला के दिमाग तेज होइस ना। देख, सांप कतका बुद्धिमान, लेकिन पीला अपन बुद्धि लगाइस अउ अपन जान ला बचा डरिस जी, उड़ गे। पहिली ओला चुतिया बना दिस, "मेंह त नानकुन हँव, नानकुन हँव, मत खा," कहिके। अउ सांप ओकर बात में आ गे जी, है ना?